बिहार में बहार बा रोज हत्या बलात्कार बा आ भजपिल्लन के सरकार बा आ तबो कहता कि राम राज सरकार बा आ रोज होत बटे हत्या बलात्कार बा और अत्यो सब लाचार बा तबो का कहता कि राम राज सरकार बुझल जात बा। लालू जी के राज के जंगल राज कहता एकरा राज में हो तटे हत्या बलात्कार आ साधु जाता जेल में आ चोर बाहरी रहता तबो कहता कि राम राज सरकार बा डेली हत्या बलात्कार बा। 1990 के याद ही दिलावेला ओकरो से बढ़िया कुकर में ही करावेला। 1990 के याद ही दिलावेला ओकरा से बढ़िया ही कुकर में ही करावेला आ रोडे तो होत बटे हत्या बलात्कार बा तब कहता कि राम राज सरकार बा। अंधभक्त बोलत नइखे काहे कि लाचार बा अंधभक्त बोलत नइखे काहे कि लाचार बा बिहार में बीमार बा तबो हत्या बलात्कार बा। मुँहे से बरियारी बा मुँहे से बरियारी बा बिहार में लाचारी बा लोग भागता दूसरा राज्य में